मैं जाथों बाहर, त कोचई पान के नाम से ही जानथे। मैं कोई गांव में अगर शूट चलत हे, त मैं जाथों, त वहाँ पे मोला अनीता नहीं बोले, "ओ दी, कोचई पान आए हे।" सब्सक्राइब करे झन भुलाइहा संगवारी हो। नहीं करे एकदम ना। हाँ, और 7 जुलाई के मत भूलिहा, देखे जाए बर सरई। आज हमर साथ में फेमस the कोचई पान फेमस अनीता ब्रेड जी, और आज आप मन ला बतावत बहुत खुशी होवत हे कि कोचई पान के बाद अब इखर फिल्म आवत हे, जेखर नाम हवे सरई। तो मैम, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के चैनल वाला मन, दर्शक मन ला मोर जोहार हे। जी मैम, आप मन जो फिल्म आवत हे सरई, जे 7 जुलाई के रिलीज होत, तेखर बारे में दर्शक मन ला कुछ कहना? मैं यही बोलहूँ कि आप मन देखे जावा, देखे जइहा तब समझ में आही कि आप मन बर मूवी बने हे। त झरा झरा जावा, नेवता हे सब मन ला, आप मन 7 जुलाई को पहुँचा सरई देखे बर। मैम, हमन जानना चाहबो कि जैसे कि आप तो पहली फेमस जो एल्बम सॉन्ग रहिसे कोचई पान, काफ़ी वायरल, काफ़ी अच्छा हिट गाना रहिसे, जेमा से आप मन ला आज जनता मन जानथे भी कोचई पान के नाम से। हाँ। नाम से भी अनीता नाम से बहुत कम जानत हे, डायरेक्ट कोचई पान से। तो वो मतलब जमाना कैसे रहिस, अभी जो फिल्म करत हे कैसे? अभी भी ऐसे हे कि जब भी मैं जाथों बाहर, त कोचई पान के नाम से ही जानथे। मैं कोई गांव में अगर शूट चलत हे, त मैं जाथों, त वहाँ पे मोला अनीता नहीं बोले, "ओ दी, कोचई पान आए हे," ऐसे बोलथे। त मोला बहुत अच्छा लगथे कि चल, मैं जो काम करत हों, ते ह बखूबी दर्शक मन ला पसंद आथे, यूट्यूब माध्यम से या गाना के माध्यम से, शॉर्ट वीडियो के माध्यम से। त मोला बड़ा अच्छा लगथे। और ओकर बाद अब आगे हे कोचई पान के बाद मोला एक फेम मिले बस सरई। अब मोला कोचई पान के बाद एक सरई के नाम से जानत हे आदमी मन, त आप मन के ही प्यार हे और आशीर्वाद हे जो मोला यहाँ तक लाए हे। मैम, हम ये जानना चाहबो कि जैसे कि यूट्यूब में तो आप मन के काफ़ी हमन आनंद भैया के साथ में आप मन के वीडियो देखे हन, हाँ। जेमा काफ़ी आप मन के अच्छा एक्टिंग रहिथे, कलाकारी रहिथे। तो का वही चीज़ ला देख के आनंद जी आप फिल्म में आप मन ला ले के या पहली से डिसाइड हे कि आप मन ला लेना है? वो तो करेक्टर पहली से ही सोच ले रहिसे सर ला, करेक्टर मूवी बनथे तो एक करेक्टर के हिसाब से बनथे। अच्छा। तो शायद सर ला करेक्टर दिखिस, और बाकी जो भी सर हे आप बताई दिए हे कि मोला कैसे ले हे, कैसे लाए हे। और सर तो मोला बहुत पहले से ही मोर एक्टिंग में इम्प्रूव करे हे, बाकी चीज़ में इम्प्रूव करे हे, काहे कि एक गांव के लड़की ला यहाँ तक के सफ़र इतना आसान नहीं होय। मोर भी 100% देहे के बाद, सर के 100% देहे के बाद, मोर माता पिता के 100% देहे के बाद मैं आज यहाँ सरई तक पहुँचे हूँ। मैम, आप मन के पढ़ाई लिखाई के अगर बात करे जाए तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ? हाँ, तो मोर पोस्ट ग्रेजुएशन हो गया है, कंप्लीट हो गया है मोर पोस्ट ग्रेजुएशन। अभी हाल ही में अउ कुछ करना है? अभी तो कुछ नहीं करत हूँ, काहे कि अब एक्टिंग लाइफ में घुस गए हूँ, तब बस यही में ध्यान देना है, यही में एकदम जोर से मेहनत करके आगे बड़े बड़े अउ काम करना है। और the ADM production के आने वाले जितना फिल्म हो, ते बस पूरा मैं ही काम करना चाहत हूँ। मैम, आप मन जैसे हमर संगवारी मन बहुत जन जानना चाहत हे कि मत अनीता जी कोचई पान वाले कहाँ रहिथे, कहाँ ओकर घर हवे, इसे बताओ दर्शक मन। तो मैं कोरबा में रहता हूँ। कोरबा से 20 किलोमीटर दूर है, कोरबा चांपा के बीच में बरपाली, वहाँ से हूँ मैं। हाँ, माँ मड़वा रानी के एरिया में रथों मैं। हाँ, अच्छा। वहाँ हमन के ओकर कृपा दृष्टि में रथों मैं। हाँ, ओ जय में रथे, ती मेर मोर घर है, ऐसे समझा। अच्छा। और जैसे फैमिली के बात करे जाए तो फैमिली परिवार में के जन है? हमन टोटल छः जन हन। मोर माता पिता, मोर तीन बहन, एक भाई है और मैं सबसे बड़े हूँ। और बहुत प्यार करथे, बहुत सपोर्ट करथे। ओमन एक एक चीज़ ला बताथे, काहे कि मैं भी ओमन के लिए भी नया चीज़ है और मोर लिए भी नया चीज़ है। पूरा जो यहाँ हूँ, सब चीज़ ला जो अगर गलत करत हो तो ला बताथे, सही करत हो तो ला बताथे कि ऐसे होना चाहिए, ऐसे होना चाहिए। मैम, आप मन ला कैसे लगत होही कि मतलब एक यूट्यूब के बाद आज बड़े पर्दा में आत हो, आप मन के दोस्त यार मन आप मन ला देखत होही, तो फोन वोन करे पूछते होही कि अरे फिल्म में आवत है, कैसे लगत है? सब गदगद है, एकदम एक्साइटेड है, कब लगे मूवी तो कब जाबो, ऐसे वाला है। अभी से सेल्फी वगैरह ले बर तो आतेच होही एकदम। सेल्फी लेथे, सब लेथे, अच्छा लगथे मोला। और मोला ओकर वजह से कोई गुरूर नहीं आए कि मोर से सेल्फी लेथे करके। मोला अच्छा लगथे कि उमन मोर तस्वीर लेथे अपन पास रखे बर एकर की, कि एकर से मिलेन, एकर हमन वीडियो देखथन, तेकर लिए हमन एकर तस्वीर लेन करके। त ये चीज़ बहुत अच्छा लगथे, आप मन के प्यार जो आप मन तस्वीर लेथव मोर साथ। अच्छा, ये फिल्म के जैसे बात करे जाए तो फिल्म कहाँ कहाँ लगी? फिल्म तो जितना मेजर सिटी है वहाँ पे लगबे करही। और फिल्म में गाना के ठन हे, गाना के बात करन, जैसे कि अभी बहुत ही वायरल हो गे गाना ह, हाँ। मैं तोला नइ छोड़ँव, वो काफ़ी रील बनत हे फेसबुक से, आईडी से अउ इंस्टाग्राम से, लोगन मन बहुत मया दुलार देत गाना ला। वो गीत के बारे में का कहना चाहेंगे? मैं तोला नइ छोड़ँव एक बहुत प्यारा वर्ड हे, जो हर व्यक्ति चाहथे कि अपन माँ से होगे, हमन जैसे जेकर से भी प्यार करथन, ओला हमन कभी छोड़ना नहीं चाहथन। तो वो बस वही चीज ला दिखाए गे हे ओमा कि मैं तोला नइ छोड़ँव। अच्छा। अउ वो गाना के बाद अउ के ठन गाना हे फिल्म में? ओकर बाद अउ दो ठो गाना हे। एक गाना, दो गाना रिलीज हो गे हे और एक गाना हे जो आप मन ला थिएटर में देखे मिलही। जैसे आनंद सर जी के ये सपना रहिस हे, हाँ। बहुत सारा अगर इंटरव्यू में वो मन बताथे कि वो फिल्म बनाए के, जो सरई फिल्म बनाए के ओखर काफ़ी दिन से प्रयास रहिस हे, वो मेहनत आज रंग लावत हे। तो आनंद सर जी बर आप का कहना चाहो? आनंद सर बहुत मेहनती, बहुत मेहनती। वो एक एक चीज ला ना, एक दर्शक के हिसाब से भी सोचथे, एक डायरेक्टर, ऐसे तो हमर मूवी के डायरेक्टर, प्रोड्यूसर सब कोई वही हे और बहुत ही अच्छे इंसान हे। का बोलथे, जितना भी तारीफ करूँ, मतलब, मोर वर्ड से कम ही हे। मतलब, अभी तक जो मोला ओकर से प्यार मिले हे, जो ओकर सपोर्ट मिले हे, जो आशीर्वाद मिले हे, एक, मतलब, जो मोला वो, मतलब, मोटिवेट करथे, जो मोला बताथे, सब सर की ही देन हे। और सर बहुत मेहनती हे, इतना एक एक चीज ला ओमन मूवी में खुद जा जाके अपन हा करे हे सब चीज ला, कि यहाँ पे नहीं होथे, अपन खुद हीरो हे ना, पहले कैमरा लगे हे तो कैमरा में पहले देखिए, ओकर फिर जाथे, नहीं, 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 एला ऐसे ले, ऐसे ले, ऐसे, ऐसे वाला रहे, ऐसे। पूरा मतलब डायरेक्शन से लेके बहुत ज्यादा एक एक चीज परफेक्ट शो हे, परफेक्ट एकर लिए करत हन, काहे कि यूट्यूब में तो जैसे भी अलवा जलवा बना ली, लेकिन मूवी लात हन तो हमन नहीं चाहत हन कि यूट्यूबर वाला मन ला मूवी नहीं कर सके, ऐसे सुने पड़े। हाँ। मैम, आप मन के अउ जैसे एल्बम वगैरह नया आने वाला कौन कौन से, दर्शक मन ला बताना चाहेंगे? बहुत जल्द मोर सिंदूर फूल में आने वाला है और ओकर बाद सॉन्ग तो आप मन ला देखे मिलत रही हर चैनल में। क्या बोलते हैं, अनिता बर वेट करिहा, त आप मन ला जितना भी गाना आही अभी तुमन ला अपडेट मिलतेच रही, ऐसे ही। जी। हाँ। थे सरई देखे जाए बर झन भुलाइहा, अपन नजदीकी सिनेमा घर मा, मल्टीप्लेक्स में भी लगही और कोरबा दर्शक वाला मन ला भी बता दो कि कोरबा के चित्रा में भी लगही, वहाँ के मॉल में भी लगही, त आप मन जावा, चांपा में भी लगही, चांपा में लगही, बिलासपुर में लगही, रायपुर में लगही, त आप मन सब कोई जावा और सब कोई ढेर सारा प्यार दो, आशीर्वाद दो अपन बेटी ला। मैं छत्तीसगढ़िया ला, भाई, सब्सक्राइब कर दूहू, एमा हमन के आने वाला फिल्म और जो भी अपडेट है एमा मिलत रही, त सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। मोर कुछ भी बात पूछना है या जानना है त भैया ला कमेंट करो, हमर मोर से बात पूछही और अपन के वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाही। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम। धन्यवाद। धन्यवाद सर। हवय हमर संग मा अनिता जी, जे कोचई पान में काफ़ी फेमस रहिस हे। त आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो अगर पसंद आही तो एक लाइक जरूर करहू, और शेयर करना मत भूलू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाइहा संगवारी हो। नहीं करे एकदम ना। हाँ, और 7 जुलाई के मत भूलिहा, देखे जाए बर सरई। पता नहीं देखथे और लाइक घलो नहीं करे ना, सब्सक्राइब नहीं करे। लाइक नहीं करिहा त कमेंट करे दिहा, ठीक है? तो लाइक ऑटोमेटिक करे के मन कर जाही, है ना? हाँ, तो लाइक करबो कहत हे। अब हीरोइन बोलत हे, अब तो करे लगे सब्सक्राइब। लाइक कर दू संगवारी हो, है ना? ठीक, बहुत बहुत धन्यवाद।